देश में और रण बाजी तलवार, भाटी झगड़ो जीत गया, पाबूजी गया सुरग सिधार। विक्रम संवत 1299 में तो पाबूजी रो जन्म हुयो। विक्रम संवत 1299 भादवा सुदी नम्यू सोमवार, राठौड़ा घर जन्मिया पाबूजी भूमि उतारण भार। विक्रम संवत 1323 में भाटिया रो और पाबूजी रो जुद्ध हुयो। विक्रम संवत 1323 में रण बाजी तलवार, भाटी झगड़ो जीत गया और पाबूजी गया सुरग सिधाए। तो पाबूजी सोढी जी ने चौथे फेरे में छोड़ गया। जणा सोढी जी कहे के जांता सैनाणी तो दे जाओ। तो पाबूजी आपरे शरीर पर हाथ फेर, फेर एक हरिफांके रो सुओ बणाई लियो। आ ल्यो सोढी जी, जित्ते म्हे जीवता रेस्यां बित्ते ओ सुओ हेंसतो खेलतो रेसी। जक दिन म्हारो सुरगवास हुजीसी, जक दिन ओ सूटियो कुमलाई जासी। तो सजनो, उणो भाटिया रे जुद्ध रे मायने पाबूजी महाराज देवलोक हो जावे, तो पीळो प्रभात हुवे। सोढी राणी कहे, सुआ खड़्यो हो जा, चूण चुगणे रो टेम है। सुओ कहे, राणी सा, चूण घणो ही चुग्यो। हाँ, अब चुगण को जोग। तो किया सोढी जी सुए ने केवे के बातां बणे के राम सभा। सुणाए। अरे राज सवतिया, ओ उगी आयो पीळो रे परभात, उगी आयो पीळो परभात। चूण रे चुगण की रे बेळा हो, होयगी रे। हाँ। राज सवतिया रे, उगी आयो पीळो परभात, उगी आयो पीळो रे परभात। चूण रे चुगण की रे बेळा होयगी रे। हाँ। ओ चावळ मूंगां की रे लाई रे सवतिया रे मत चूण, लाई रे सवतिया हे चूण। दूध की तो लाई रे सवा भात की वो, हाँ। चूण चुगण में वो लाई रे वो धोळा ए धाळ, लाई में धोळा ए धाळ। दूध री रे भरके लाई भाट की रे। हाँ। ओ चूण चुगण को कोनी ए सोढी जी म्हारो जोग, कोनी ए सोढी जी हे जोग। चूण तो चुगांला ए राजा राम की वो, हाँ। कोनी सोढी जी वो चूण चुगण को रे वो जोग, कोनी रे चुगण को ए जोग। चूण रे चुगांला वो दरगाह राम री रे। हाँ। ओ चूण चुगाती जाणे तो डामकी रे जोड़, जाणे रे डामकी हे जोड़। दूधड़लो तो बातां रे लिछड़ बोलिए पाबूजी महाराज की जय।